किते किन्नी, किते तमाकू, किते लाकड़ी, सारा ये राखे राख, आगे आग, ईंट ईंट कर राखी, ठा कना धरा कोनी के ले भी ना। ये सब। राम राम चौधरी। राम राम चौधरी साहब, राम राम। और ठीक सो के? हाँ, ठीक सां, आओ। मैं कुर्सी ले आऊँ सूं, बैठो ना। और क्यूकर आणा होया चौधरी साहब? चौधरी ने कई दिन हो गए थे छोरी ते फेटे। ठीक सै जी, गुलाम के राखी ना। Our new कहूँ थी, प्रीति पूंच गई थी के दाऊ? पहुंच तो गई चौधरी वा। फिर पहुंची वा रोंदी रोंदी घरां। क्यों रोंदी रोंदी क्यां तै पूंची? इसा के कर दिया उसने? चौधरी साहब, के किसी बात करो सो थम, के भीतर पाड़ दिया मन्ने उसका? बेरा ना, हमने तो कदे उनका आंख्या में आंसू नहीं आने दिए चौधरी ने। आड़े तो एक दिन खातर आई थी, उस दिन वा रोंदी रोंदी गई है। चौधरी साहब, बुरा ना मानियो, एक बात कहूंगी थमने। थामी ठीक सै, इनकी माँ मर गई थी, बेटियां ते लखण बढ़िया कोनी दिए चौधरी साहब थामने। के कर दिया भाई साहब? कोनी, उसने तो क्यां का कोनी बेरा, उस छोटली ना, प्रीति ना तो। बालक बुद्धि है उसकी। ना जी, के बालक बुद्धि, वा सिवासण छोरी हो रही सै, बालक बुद्धि रह रही सै वा। इब तो मैं न्यू कहूँ सूं, किते छोरा छारा देख कर ना उसका रिश्ता कर दियो, पढ़ रही सै वा। और अड़ुद्या में पड़ गई वा, मन्ने तो उसके लखण आच्छे लागे कोनी। इसा के कर दिया हमारी छोरी ने? वा भी बताऊंगी जी। एक वो चा पानी मंगवा लियो राखी के धोरे। ए राखी, ए तेरा बाबू आ रहा सै, चा पानी ले आई बेटी। उसने तो क्यां का लखण कोनी जी, न्यू चिपटदी हांडै थी पिंटू के, ओड सिवासण छोरी, उसने अच्छा बुरा का सब क्यां का बेरा होना चाहिए, न्यू बताओ थामी। राम राम। हाँ, ठीक है, तू भी ठीक सै के? ठीक ना के, इसका फांसी द्यूं थी मैं, दाम चंगी भली सै, देख लियो थामी। जा, चा और बना ल्या तेरे बाबू खातर। मैं तो न्यू कहूँ सूं समधी, टेम तै पहली उस छोरी ने ब्याह दे, न्याल हो जाएगा, नहीं किते न किते काला मुंह करवाओगी वा छोरी, उसके लखण आच्छे कोनी। चौधरी ने क्यां तै काला मुंह करवाओगी? हमने म्हारे बालकां पे विश्वास है, साली अर जीजा तो मजाक करे लिया करें। हांसी मजाक करया करे लिमिट के चौधरी साहब, उसने लखण कोनी जम्मा भी। ब्याह दे उसने, चैन पाओगा, और ना तो क्यों गाम में धू धू करवाओ। और कोई कहगा आज तो मैं तो घर की सूं, मन्ने देख ली जिद कहूँ सूं मैं, और गाम थूकैगा जिद कड़ै बड़ैगा। आज तो आग्या मेरा बारणा उलाहणा लेकर नै। Our new बता, चा पियोगा के अक जागा? ना, चा तू तो कोनी पींदा मैं। देखा तो चा बनवा दूं राखी ने कह कै ना और। ना, चा तो कोनी पिया। हाँ, ठीक सै, तो मेरा तो यो ही फर्ज था, अर थारे ती सही शिक्षा दी हूँ मैं, उस छोरी ने ब्याह त्याह कर अर घाल दे, पैंडा छुटा तेरा, लखण बढ़िया कोनी उसके। चौधरी ने आपे ब्याह दूंगा छोरी ने तो मैं। ठीक सै, अर छोरी तै मिल लूं मैं, छोरी ने 5-10 रुपये दे के। ठीक सै, ब्याह दे। दे गया, मन्ने 5 रुपये भी को दे गया ना, छोरी की तो झोली भर कर ना जागा, देखे इसा भूखा नंगा कह्या बीत्या। ना तो 10 रुपये की फली ल्याण जोगा को होया ना, छोरी का वो गज्जा भर कर ना जागा। हाँ बेटी। बाबू। हाँ। ठीक सै के तू? मैं तो ठीक हूँ बाबू, तू सुना? ठीक ठाक रहवै है? हाँ बाबू, ठीक। हाँ, तेरी सासू तो बहुत चंडाल है, तेरा कुकर जी लाग रहा है? क्यों या बाबू? मैं तो 5 मिनट बैठा था, मेरा तो जाण नै जी करे है। के करूँ बाबू, मन्ने तो सब बर्दाश्त करनी पड़ेगी। ब्याह कै आ रही हूँ मैं तो आड़े। ना बेबे, बहुत कसूती ऊत सै तेरी सासू तो। के करूँ बाबू, अपनी गलती की सजा काट रही हूँ। पसंद भी तो मेरी ए थी, थारे ते भी कुछ ना कह सकती। नू छोरी मरदी कोन देखी जा, ब्याह राखी है, बेच को राखी। ते बाबू, कुछ कर भी तो ना सकती मैं। चल मेरे गेल, तेरा बाबू में इतनी हिम्मत है, दोनों छोरियां ने कमा के खुआ सकूं हूँ। बाबू, किसी बात करे है, पीहर में के मेरी जिंदगी कट जागी? पार तो याड़े ते पड़ेगी। हाँ मानूं मेरी सासू चंडाल है, पर वे तो बढ़िया है। कोई ना, इनकी एक दो सुन लूंगी मैं। हे भगवान, इसी छोरी सब ने देवे। कोई ना बाबू, चलो बैठ जाओ, चाय बना दूंगी। ना, चाह तो कोन पींदा, मैं तो जाऊँ हूँ बेटा। ठीक सै बाबू। आई लग गए। कहिए बताऊं सो साग बने जागा। तोड़ ल्यूं के? हैं? कोई एक तो खराब भी हो गया, देखा ए कोनी या राखी तो, किम्मे नहीं देखा बेबे, किम्मे नहीं देखा या राखी तो। एक बताऊं, यो खराब हो रहा सै, एक यो खराब हो रहा सै। माँ जी, राम राम। हाँ, राम राम बेटा, राम राम। बुरा ना मानो तो एक बात पूछूं? पूछ भाई। छोटी मुंह बड़ी बात। हाँ। भैया की शादी को 2 साल हो गए। हाँ। कोई मीठा फीठा मुंह करवाओगे नहीं? उम्मीद उम्मीद है कुछ नहीं? अरे करवा देंगे तो ये घास घुस पाड़ दिया कर, खेत खेत में लाग्या रहा, घर ने भी देख लिया कर किमे। बाहर टाइम बहुत लगता। के? ये पाड़ ले उरा बैठ के ना सारा। ए देख, अरे ये सारे बताऊं खराब होगी। ये खेत खेत का ही सै तने काम, घर का काम कोनी किमे देखा ही कोनी। माँ जी, खेत का काम बहुत ज्यादा हो जावे। और तो ये करो सै सारा, और के कोई करो सै खेत का काम, घणा हो जा सै थोड़ा। अपने इधर भी यही काम कर करूँ मैं, अपने गाँव में बहुत काम हो जावे खेत का। ठीक सै भाई, जा कर ले खेत का ही कर ले। राम राम माँ जी। हाँ, जा। कवा तो ठीक सही हो, मन्ने तो इस तरफ ध्यान को दिया ना, ब्याह ना 2 साल होगी, सबका पोता पोती हो रही सै। और लोग भी कहंदे होंगे, न्यू सोचते होंगे इनकी बहू का बालक कोनी होंदी। आज जे करूँ सूं बात उस मैं, के बात सै। ए राखी। हाँ माँ। के करै सै? कुछ ना, पानी पीऊँ थी। आई, न्यू बता मन्ने। ये 2 साल हो गए ब्याह ना, मेरा तो ध्यान ही कोनी था वो ना। लोग न्यू पूछो सै किम खुशखबरी सै के, के बात सै, किम परहेज परहेज करो सो थम? ना माँ। तो? इब या चीज के म्हारे हाथ में है माँ? हाथ में क्यों कोनी? तेरे गेली जिसके ब्याह थे सबका टाबर हो रहे सैं बावली, दूसरे होण ना हो रहे सैं बालक। फिर या तो भगवान के हाथ में है माँ, भगवान देवगा जब देवगा। तेरा फिर तो किमे न किमे कमी लागे सै मन्ने। ना माँ, इसी बात क्यों करण लाग रही है तू? इसी बात के तो मैं पोता पोती का कद मुंह देखूंगी, मैं मर जाऊंगी जिब जामेगी के तू? के बेरा माँ थारे बेटे में कोई कमी हो। ये थोबड़ा ना बंद कर ले, अच्छी के मारूंगी ना कूणी में जी काढ दूंगी, कदे टेढ़ी पड़ती हो ना। मेरा छोरा में कमी, तेरा में होगी तो और, मेरे छोरा में कोई कमी कोनी। फिर वो मेरे तै भी तो कहण लाग रही है। लफ्ज काढ ना दिए इस बारे में, ये तो तेरे मुंह ते लिकड़ गए, हाँ, तो लिकड़ने नहीं चाहिए। बेशरम बेहद्दी, कड़े तै सीख सीख आवै सै या। कोई ना माँ, डॉक्टर तै दिखा लेंगे हम। आज ये दिखा के ना, समझ गई ना, और 100% तेरा में पाओगी, मेरे छोरा में नहीं पावे कमी। वो तो रिपोर्ट में बेरा लाग जाएगा माँ। अच्छा, इब भी न्यू ये घुरघुराणा लाग रही सै। बेशरम। मेरी क्या गलती है इसमें? ये सब तो भगवान के हाथ में है। सब मेरे ते कही जावे। हाँ माँ। तो गया था उसका डॉक्टर का, रिपोर्ट रिपोर्ट आनी थी, आई कोनी आई? माँ, चेक तो करवा आए थे। हैं? वो आशीष लग रहा है उड़े, वो न्यू बोल्या मैं ले आऊंगा सांझ के। आया ही कोनी तो फोन फान कर लिए उसका धोरै। आ जाएगा, फोन तो के करना उसको। मेरा तो कालजा में कटर कटर हो रही सै भाई। तब मैं कोनी, सारा काम ठीक होगा। के ठीक होगा, मेरा तो बेईमाना हो रहा है भाई। लो, आए गया। राम राम बेटा, राम राम। और ठीक सो? हाँ। बढ़िया, आ जा आशीष, बैठ भाई। बढ़िया भाई। तेरा ही नाम दिए वहाँ थी और शैतान हाजिर। लंबी उम्र सै। लंबी उम्र सै खूब। के करूँ भाई, मैं घर का ताना ही था वो रिपोर्ट वाली। हाँ, फिर के आया भाई, के कुछ बताया? भाई, मानो मेरी बात, तब थमने विश्वास कोनी होगा, लेकिन थारे ते एक बात बता दूं, भाभी कदे माँ नहीं बन सकती। हैं? यो के कह सै तू? वा रिपोर्ट दोबारा चेक कर। भाई, यो काम म्हारा रोज का है। आई बात समझ में? वे मन्ने वे तनख्वाह कोनी देंदे। या ले, देख ले रिपोर्ट। हो गया यकीन? के सै, के लिख राखी सै इसमें? हाँ, ये बात माँ, राखी माँ कोनी बन सकती। फूट गए करम मेरे तो, देख। तो माँ, कर भी कैसे कहाँ? अरे तेरा लव मैरिज, लव मैरिज का चक्कर में इसने ठा लिया तू, अड़ंगा ना तू घर ने। तो माँ, इसमें उसकी क्या गलती है? या तो मेडिकल की प्रॉब्लम है, किसी के भी बीमारी हो सके है, तो उसकी बेचारी की गलती हो? अभी तो किसी के घर तै रही है। कसूर किसका सै भाई, उसका ना सै तो। लव मैरिज, लव मैरिज, इसी बढ़िया बहू ल्याऊं और देखभाल करना, और या ल्या के ना बिठा दी तन्ने मेरे सिर के ऊपर। को टाबर हो ना को और ना, बता के करूं इसका मैं। तो माँ, सारा घर का काम करने लग रही बेचारी, तड़के लागे सांझ हो जाए। तो घर का काम करण खातर नौकरानी राख ली और मैं तेरी जिद का कारण ले आई या। तो उसकी क्या गलती है माँ? कोई बात कोनी, सब्र कर, आपां किसी बालक ने गोद ले लेंगे। के कह सै तू? तेरे ऐसा मारूंगी थोबड़ा के ऊपर। आया चाल का ना, बालक ना गोद ले लेगा। फिर सही तो कह ताई। क्यों? किसे बालक ने गोद ले लो। बिराणा को हम पालांगे। बोल बाला बैठा रह रे, फालतू बात ना करे तू। दोबारा ब्याह करूंगी दूसरा, आई समझ में? दूसरी बहू ले आऊंगी। या कित जागी फिर? और मेरा खून तो होगा वो। ताई, फिर एक बात बता दूं मैं, तू दूसरी बहू ले आओगी, उसका क्या होगा? मन्ने कोनी बेरा उसका के होगा, पड़ी रहेगी, घर का काम करी जागी वा। फिर उसकी जिंदगी बर्बाद कर दी थारा छोरा ने। क्यों? उसकी कौन रखेगा इब? ना रखो, घर ना पड़ी रहेगी, उसने के घर तै काढां सां हम ही? ना, एक म्यान में कदे भी दो तलवार कोनी हटाया कदे, इस बात का तन्ने बेरा होगा। ए भाई, पूरा सफाई देने की जरूरत कोनी, तेरा घर ही जा, हम ही म्हारा घर की आप सलटांगे, समझ गया ना? ए कड़ै सै तू, उरा ना। ए राखी। ताई, थोड़ा मंदा ही बोल लिया कर, घर में नू सर पे नहीं ठाया करते। फालतू ना बोल्या कर। न्यू कह थी ना, तेरा छोरा में कमी सै, देख ले यार, रिपोर्ट दिखाना लग रहा। देख ले, देख ले, देख ले। इसका ना मारे। बेहूदी, देख ले। फिर इसके क्यों मारे है? तो किसका मारूं? कोई बात ना माँ, मेडिकल की प्रॉब्लम है, इसकी थोड़ी है। इसकी प्रॉब्लम सै, मेडिकल की कोनी। फालतू बात ना करे तै। मारूंगी तेरे मुंह के ऊपर, कदे स्याणा बनदा हो ना। ताई, मारण तै के हो जा, नू बता तू पहले मने। मारण तै कोई सा बालक आ जाएगा? मन्ने कोनी बेरा, मैं तो इसने एक तलाक तै घर ना राखूं कोनी भाई। मेरा या किसे काम की कोनी, या टाबर नहीं जाम सकदी ना, मेरी नाम ना नहीं चला सकदी ना, मैं तो राखूं ही कोनी इसने। माँ देखी, या तो गलत बात कहे तू, या बेचारी कित जागी? मन्ने कोनी बेरा कित जागी, मैं तो दोबारा ब्याहूंगी तने। इसमें मेरा के कसूर है माँ? ये सब तो भगवान का करा धरा है। मेरी झोली ना भरी, और माँ बेरा कोनी दुनिया में इतनी कितनी अक लुगाई है जिनकी झोली ना भरी, उनके घर के हाथ पकड़ के नू घर ते बाहर कोनी काढते। तो तेरा के करूं बांझ का? मेरा खसम की नाम ना चाला ना, बेल बाधा ना, कोई नाम लेणी आए कोनी, मेरा तो एक के है यो। के करूं तेरा? ताई, एक बात बता तू मने, इसने घर तै काढ देगी, इसका दूसरा ब्याह कर देगी, अगर जो उसके ब्याह प्रॉब्लम पाई, फिर कड़ै बड़ेगी तू? तीसरा ब्याह करेगी? और जो तीसरी के ब्याह दिक्कत पाई, फिर? ताई, एकदम है ना, सरसम हथेली पे कदे भी हरी नहीं होया करदी। या बात तू खुद भी सोच सके है। तू भी तो माँ है एक, इसने घर तै बाहर काढ के हासिल कर लेगी? घणी शिक्षा ना दे, क्यों टेसी बुआ सा, चल भीतर नै हो ले, चल। गई बीती, करम फूट गए थे मेरे, गया आई थी उस दिन, परे नै हो ले। ए माँ, वा भी किसे की जा, संभाल ले। चल कन मामा लाग रहा करण। सारू दिन तो नाटू थी मैं इसने, भाई मेरा तो पसंद ए कोनी, मेरा पसंद ए कोनी, पर मान्या नहीं, इस छोरा का आगे मन्ने झुकणा पड़या। और इब या बांझ ल्या कन बिठा दी मेरी छाती के ऊपर। फिर करे तो करे के, के कर सके बता, किमे उपाय है? राखणी पड़ेगी, मजबूरी है थारी। ब्याह के ल्याया था थारा लाल, जब तो नू कहता प्यार है, प्यार है, प्यार है, इब के करेगी तू? पागल है के तू? क्यों रोण लग रही है? तो और के करूं मैं? करण ने के, रो ना। और इसमें अपनी के गलती है, बता। एक बात बताओ, हर एक माँ बाप का सपना होवे कि म्हारे भी बालक होवे, हम खिलावे उनने, पाले पोसे। किसका जी ना करता? तो अपना हाथ में है के या? या तो ऊपर वाले की मर्जी है। हाथ में ना है, जब भी तो इतना कुछ होने लाग रहा है। बुरा तो मन्ने भी लागे, पर कर के सकां आपां। मेरी एक बात मानोगे? कौन सी बात? माँ सही कहण लाग रही थी, हर एक माँ बाप नू चाहवे कि हमारी वंश बेल चाले, नुए तो ब्याह कर लाते होंगे। के सही कहे माँ? इब मैं दूसरा परथा करूं, यही चाहवे तू? हाँ। के हाँ? एक बात बताओ, मैं भी ना चाहती कि हमारे बीच में कोई दूसरा आवे, पर मजबूरी है। अपने धोरे कोई और रास्ता भी तो ना है इसके अलावा। मन्ने कोनी बेरा, मैं तेरे बहुत घणा प्यार करूँ, मैं कोनी छोड़ सकदा तन्ने, कोनी छोड़ सकदा। मैं आपके आगे हाथ जोड़ूं। ना जोड़े, कोनी मानूं। मेरी या बात मान लो आप। कोनी मान सकदा मैं या बात, तन्ने बेरा है। जिंदगी में कदे कुछ ना मांगू आप ते। सहन कर लेगी तू? कोई दूसरी आओगी और कौन तेरे रहते हुए मन्ने छोरी दे देगा? सोचिए या बात। सहन तो ना होवे। फिर? पर हाँ, मेरी छोटी भाण है प्रीति, मैं उससे बात करके देखूंगी। पागल हो रही है तू, बालका जिसी है वा। मैं मानू, आपने वो बालका जिसी मानी है हरदम, पर पर अपने धोरे कोई रास्ता ना है इसके अलावा। पर मेरी छोटी ए तो भाण है, और कोई थोड़ी ना है। मन्ने इसने जब तक कदे कोनी देखी भाई, ठीक सै? मेरे पे कोनी होगी। आप मेरे ते प्यार करो ना, आपने मेरी कसम है, या बात मान लो मेरी। चल एक बात सोच, मैं तो मान भी लूँ तेरी बात, तेरी बाहण या तेरा बाबू इस बात ने मान लेंगे भाई? सोची तने या बात? आप उनकी चिंता ना करो, मैं उन्हें मना लूंगी क्यूकर ना क्यूकर करके। बस आप हाँ कर दो। प्रीति, के करण लाग रही है अकेली बैठी? कुछ ना, फोन देखूं थी। आप कद आ गई? इब्बे आई हूँ, थोड़ी देर हुई है। अच्छा। बाबू नू ला छात पे है। हाँ, मैं ऑनलाइन क्लास लेऊँ थी, जब ऊपर आ गई। पढ़ाई किसी एक चाल रही है तेरी? बेबे, मेरी पढ़ाई तो ठीक चल रही है। तू एकदम तै आज घर ना क्यूकर? तू बैठ एक बार, मैं तेरे तै जरूरी बात करनी है। के हो गया इसी बात? देख, नीचे मैं बाबू तै बात करी आई, बाबू तो सहमत है इस बात तै। देख बेबे, जे कोई भी बात हो, मेरा ब्याह का जिक्र ना करिए, क्योंकि मैं ओड़ै गई थी जब तेरी सासू भी कहवै थी। तू सारी बात तन छोड़, पहला नू बता, तू मेरी बात मानेगी कि ना मानेगी? बेबे देख, बात मानण आली होगी ना तो जरूर मानूंगी, क्योंकि माँ का बाद में कदे भी मेरे ऊपर कोई भी विपदा आई है ना, तो तू मेरी माँ बन के खड़ी रही। बता के बात है? देख प्रीति, मैं डॉक्टर के गई थी, तो डॉक्टर ने नू कही रिपोर्ट में कि मैं कदे माँ ना बन सकती। बेबे। मेरी सासू मन्ने घर तै काढने तैयार है। तू एक काम कर ले, तू अपने जीजा के साथ ब्याह कर ले। तू बावली हो रही है के? मैं ना कराऊं ब्याह। प्रीति, देख, ऊं तो तू मेरे तै माँ का दर्जा देवे है, और तू इतनी सी बात ना मान सकती कि अपनी बड्डी बेबे की। बेबे, चाहे बुरा मान चाहे भला मान, अगर तेरी बात मानने वाली होती ने तो मान लेती, या बात मानने वाली ना है। प्रीति, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे। देख, बाबू भी मान गया और तेरे जीजा तै बात कर ली मन्ने, वे भी मान गए, बस तू हाँ कर दे। उनके मानने तै के हुए हैं, मैं ना मानती। मेरा घर बस जागा प्रीति, और कोई रास्ता ना है मेरे धोरे। बेबे, बालक आज ना होए तो के है, 2-3 साल बाद में हो जाएंगे। इसी बात होती तो मैं क्यों कहती प्रीति, मैं कद्दे भी माँ ना बन सकती। हाथ जोड़ो। बेबे, हाथ ना जोड़े, हर जो तू चाहवे ने तो मैं तैयार हूँ, लेकिन एक बात है, अगर मैं ब्याह करके उस घर में चल गई ने, तो काल ने मैं तने ओड़े खड़ी मैं दुश्मन दिखूंगी तेरी। दुश्मन क्या तो मान लूंगी, बाहण है तू मेरी, और तेरे जीजा तै मन्ने खुद बात करी है। इसी बात होती तो मैं क्यों कहती तेरे तै आके? अगर तू खुश है ना, तो मैंने तेरी खुशी खातर हाँ कर दी। रो मत, हर चाल नीचे, इतनी दूर तो आई है, बाबू ने तो चाय भी ना बनाई होगी, चाय बनाऊंगी, आजा। सुनो। हाँ, टच नहीं। वो मैं नू कहूँ थी, रोटी बना रखी है, रोटी खा लो। खा ले, मेरे ना भूख कोनी। के बात होगी? कोनी भूख जब। भूख का क्या मतलब होया? रोटी तो खानी पड़ेगी। नू कितने के दिन रोटी ना खाओगे? मेरा जी करा जब मैं खा लूँगा, कोनी भूख। तू जाके अपनी खा और सो जा चुप करके। एक बात बताओ, मेरे तै कोई गलती हो रही है जो आप उखड़े उखड़े रहो? देख प्रीति, तने बेरा है ना मैं तेरी बेबे ते प्यार करूँ हूँ, तो मेरे करीब आने की कोशिश मत कर, ठीक है? आगी समझ में तेरे? मानू आप राखी ते प्यार करो, फिर मेरी के गलती है जो आप मन्ने ब्याह करके लेके आए? उस बात का तने बेरा है, वह मेरी मजबूरी थी, तेरे गेल ब्याह करना पड़ा, ठीक है? आपकी तो मजबूरी होगी, मेरी जिंदगी तो खराब होगी। मैं किसके सहारा जीऊँ? आपका हाथ लगाऊं तो आप दूर हो जाओ, मैं किसके सहारा जीऊँगी? न्यू बता दो, मेरी तो जिंदगी भी बहुत बड़ी पड़ी है। जिंदगी तेरी खराब कोनी हुई, मेरे कानी देख, दोनों बाहणां बीच में फंस के रह गया। मतलब मेरी जिंदगी खराब कोनी हुई, आपकी होगी। मेरे भी ख्वाब थे, मेरा ब्याह होवे, मेरा हस्बैंड मेरे ते प्यार करे, पर वो चीज तो ना होने लाग रही। हो गया ना तेरा ब्याह? मेरे साथ तो नाइंसाफी होने लाग रही है ना, ब्याह हो गया, उसका करूँ के? जो चल रहा है ना, उसने न्यूआ चलण दे, और मेरे दिल में है ना, सिर्फ राखी की जगह है और वाए रहेगी। आगी समझ में तेरे? हाँ, आपने अपने दिल की तो बता दी, पर मेरे दिल की किसे ने ना पूछी अर ना किसे ने जाणन की कोशिश करी। मैं कित जाऊंगी इब? या बात है ना, जाके तू अपनी बाण तै पूछिए, और मेरा हो रहा दिमाग खराब, और घणा ना करे, जा चली जा। ठीक सै, जा। तेरे तै कितनी बार कह दी, जाया नहीं जान। तू है के? क्या हो गया जी? कुछ कोनी। क्यों छो में हो रहे हो? कुछ कोनी, बोल दिया ना। वा प्रीति भी रोती आई है नीचे, के बात होगी? मन्ने कुछ कोनी कही, वा न्यू कहती रोटी खाण ले, मैं भूख कोनी थी, जां तै कह दी मैंने उसको। ना, कुछ तो बात है, वा इतनी जल्दी रोण आली ना है। कोई बात कोनी, बता दी ना। कोई बात कोनी, अर वा रोण लाग रही है, इतनी कमजोर दिल की ना है वा, कुछ तो बात है। ये बात तू मेरे पे पूछे है, मन्ने बेरा कोनी बात के है, उसका रोणा तो दिख गया तन्ने, और मैं अंदर ही अंदर रोण लग रहा रोज, वो कोनी दिखा तन्ने? राखी। हाँ। ये लासी काढ़ ले बेबे, खाटी हो जाएगी, ले जा। के बात, इसा मुँह क्यां तै कर रही तू? कुछ ना। कुछ ना क्यों? तेरा माथा में 24 घंटे तोड़ी पड़ी रह सै। तेरी बेबे आगी ज्यां तै के सुहाण कोनी, है ना? किसी बात करे है माँ, मेरी छोटी बेबे है, अर मन्ने सुहाण क्यों ना होगी? तेरा खसम का आगी ज्यां तै ना, ज्यां तै सुहाण कोनी तेरा। न्यू जाणै कदे इसका बालक हो ज्या ना, तेरा आदर घट ज्या। माँ, सारी हाण ये बात रह जा के तेरी। तो फिर क्यां तै ये टेस में बुआ करे? थारे बेटे तै बूझो के बात हो रही है। बेटा के हो रहा? ठीक सै बेटा तो, के बूझूं बात मैं बेटा तै? वा प्रीति भी रोवण लाग रही थी, ना तो उस तै ढंग तै बात करते अर ना मेरे तै ढंग तै बात करते। या सारा तेरे काम सै, ये सारे तेरे काम सै ये। मेरे क्यों है माँ? और तू लिकड़ क्यों ना जाता, के करण नै रह रही सै उरै? मैं कित जाऊंगी? थारा घर ही जा। माँ, ये बित्ती बार बार तो गाय कोनी जा, और मैं के जानबूझ के कर रही हूँ सब? मेरी के गलती है इसमें? तू बार बार पीछे लागी रह, जा जा। मैं ते कूण में पड़ी रहूंगी, किसे ते कुछ ना कहूँ। कूण में पड़ के करेगी के तू? तो इसके ऊपर और छाह गेरेगी तेरी बेबे पर। मैं तो न्यू ले आई थी, अक ले बखर पोता हो जाएगा मेरा, पर तेरी दुश्मनी की छाया भी भूंडी सै। माँ, ये सब कहण की बात होवे है, घणे अंधविश्वास में ना पड़या करे। अर तन्ने न्यूए लाग है ना, तो मैं अपनी भाण तै दूर रह लूंगी। भाण भाण तै नहीं, मेरा छोरा तै भी दूर रहेगी। अच्छी के, तेरी शिकल दिखा सै ना उसने, ना तो उस तै ढंग तै बात करदा प्रीति तै, अर तै दूर रहा कर, अर इतना काम करया कर, तै झाड़ू पोछा, कासण भांडे ये करया कर। अच्छा, घर की मालकणी बनने की कोशिश ना करिए, जा कर ले काम, पकड़े लाठी ने। फुट गए करम, और ना तो लिकड़दी भी कोनी, इतनी दुखी करूँ सूं तो भी कोनी लिकड़दी। भगवान गया, लिकड़ जा तो पंडा छूट जा, ना तो या दिक्कत, ना मेरा जीना संकट होवे। सच्ची में आज तो मैं घणी सुथरी लागू हूँ। ओहो, देख के प्यारी लागे सै मेरी बेटी। हो गया प्यार? कर लिया? क्यों, के बात बेटी? हाथ ना लगाया कर मेरे। क्यों है, न्यू क्यूकर बोलै सै तू प्रीति? सही बोलूं हूँ, गलत ना कहती मैं। हाँ, तो मेरे हाथां में के हो रहा है बेटी? गोबर के हाथ पड़े हैं तेरे। अच्छा छोड़, हाथ लगाने की टाल कर दूंगी मैं, न्यू कहूँ थी। के कहूँ थी, बोल। किमे खुशखबरी दे दी तो कई दिन हो गए। तेरा दिमाग खराब हो रहा है के? किस चीज की खुशखबरी दे दूं? ये, मैं तो पोते की बाट देखूं हूँ। बहम काट दिए, मैं ना जाम के दूं थारे ते औलाद। किसी बात करे सै बेटी तू? ये मन्ने पोते की खातर तो दोबारा ब्याह करया पिंटू का, नहीं मैं क्या ना करूँ। अरे। मन्ने थोड़ी कही थी तेरे बेटे का ब्याह कर दे, मन्ने ना कही। वो तो मेरी बेबे की मजबूरी के कारण मन्ने ब्याह करना पड़या। तो तेरी बेबे भी न्यू ले आई होगी, अक उसका औलाद हो ज्या। तो मैं ना जामू, मेरे ऊपर छो में ना आवे, ठीक सै? छो में नहीं आओगा, के मतलब सै यो? बहम काट दिए, मैं न्यू कहूँ, टिक जा बुड्ढी। फिर तेरी धोक मारूंगी। मैं न्यू कहूँ, टिक जा। मान जा। के सही? सही सै यो। तू क्या बोल रहा है? जमुआऊं तेरे बालक। बोल गया आइंदा। मार दूंगी। सही करण लाग रही हूँ। चुप रह। के सही है? माँ के साथ न्यू करेगी? तेरी होगी माँ, मेरी कोनी लागती कुछ भी। अच्छा, और के लागी तेरी? तेरी सासू है और तो तेरे तक सीमित रख। कुछ घणी नहीं बोलण लग गई? सही कहूँ बेबे मैं, या ए मेरे तै कह, बालक जाम दे, मैं ना जाम के देऊँ। बेहूदी। हाय, या तो बहू के ल्याई, या तो बस पूछे ना के सै, तो मुकदमा हो गया। कोई ना माँ, बालक है, गलती हो जा है। हाय, के बालक सै, तन्नै इसती कही कोनी के, या तन्नै क्यां खातर लेकर ना जा सूं मैं छाती पै धर कै नै? कोई ना माँ, समझ जागी, कै दिन होया इसनै आई नै। हाय, कै दिन हो गए और कितने दिन होंगे, न्यू बता मन्नै। कोई ना माँ, मैं आप समझा दूंगी इसनै, और इसके नाम की गलती मैं मांगू हूँ। चलो।